यार भाई थोड़ा सा एक मिनट थोड़ा कोई आदमी ये ना हरकत ना करे, आराम ना खड़ोवे अपनी अपनी जगह पे। नारे तकबीर, नारे रिसालत, या रसूलल्लाह, हैदरी, या हजूर शहंशाह गरीब नवाज जिंदाबाद, हुजूर मलंग बाबा जिंदाबाद, हुसैनी बाबा जिंदाबाद, हुसैनी बाबा जिंदाबाद, मेरा मुर्शिद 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 जिंदाबाद। اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد. سيد العرب والعجم جسمه مقدس معطر مطهر منور في البيت والحرم. شمس الضحى بدر الدجى صدر الأولى